ब्रेकिंग न्यूज़ अवां सां लखी गुलाम शाह मां शेयर कंदासीं जिते गैस लाइन धमाके सां फाटी पई आहे। अवां खे अपडेट कयूं पिया लखी गुलाम शाह मां जिते गैस लाइन धमाके सां फाटी पई। बिल्कुल लखी गुलाम शाह में गैस पाइपलाइन धमाके सां फाटी पई आहे। लखी गुलाम शाह ॻोठ अलीआबाद नवन भरिसां गैस लाइन धमाके सां फाटी पई। फाटल गैस पाइपलाइन में गैस ख़ारिज थियण लगी आहे। ॻोठाणा परेशान थी विया जिन ते इंतजामिया अञा ताईं गायब आहे। अवां खे अपडेट कयूं पिया इंतजामिया हिन वक्त ताईं वाक़े वारे हंध नाहे पहुती। हसन गैस फील्ड लखी जे मेन पाइपलाइन धमाके सां फाटी पई आहे। इलाइक़े वासी सख्त परेशान थी रहिया आहिनि। बिल्कुल नाज़रीन ब्रेकिंग न्यूज़ ॾींदासीं। वक़्त सिर गैस पाइपलाइन जी मरम्मत न कई वई त को वॾो हादसो पेश अची सघे थो। ॻोठाणनि अहिड़ो ख़दशो भी ज़ाहिर कयो आहे। लगे गुलाम शाह में ॻोठ अलीआबाद नवन भरिसां गैस लाइन धमाके सां फाटी पई आहे। अपडेट कयूं पिया गैस पाइपलाइन धमाके सां फाटी पई। फाटल गैस पाइपलाइन मां गैस ख़ारिज थियण लगी। ॻोठाणा सख्त परेशान थी रहिया आहिनि जॾहिं त इंतजामिया खे इतला ॾिनो वियो। इंतजामिया हिन वक्त ताईं वाक़े वारे हंध नाहे पहुती। अवां खे ॿुधायूं त हसन गैस फील्ड लखी जी मेन पाइपलाइन धमाके सां फाटी पई। इलाइक़े वासियुनि में ख़ौफ़ छाइजी वियो आहे। ख़बर अवां खे ॾियूं पिया फाटल गैस पाइपलाइन जी मरम्मत हिन वक्त ताईं नाहे कई वई। ॻोठाणनि ख़दशो ज़ाहिर कयो त वक़्त सिर गैस पाइपलाइन जी मरम्मत न कई वई त को वॾो हादसो पेश अची सघे थो। लगे गुलाम शाह मां ख़बर ॾी पिया जिते गैस पाइपलाइन फाटी पई आहे।